मम्मी तो हाय दे कमाई ने लेफाव फोब दे नो रे वो मम्मी बुद्धि लेरंग कौवे तातुलमो माई नुपादो नुपी यामना कोइबा हे मी ने हेन थाजनबा मवों खर तालुन हे करिनो माना मवों ताहलोइना हाइरिसी लेरे आई मवों ताहलगे कदाइदा तौरुदी मानी वश मशीदन मालनी 시오르디 다돌무노 하이금드나 쉔 짜오나 깐닝라니 어이 낭 무까이다 무사케 해노나 호 이다 엄마 파우라 이예 얌 파예예 암다 코라무게 헤이 아두군바 오이로 빠로이다바 센딩 타복도 떨어거는고 अरे मरे सही जाजनी हो हौजिकी इदाउदुदीने नुपी अतोंबिगी मनाक्तगा कुंदना लेबा लोना नुपी कोइबा कासे अमता तौबा ngamdeye aduna nangdi kiramnine ओए कइनो नंग ngangido नंग ngangido कइनो बा फै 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 नंग लाइ सियामना खोइरमनिंग नत्रो खोइरमो जो यारे सालो खोइरमो चलो बा ओए आई युमि संगेको अदुगो नंगना हलकबदा लेफाउ चुमद्रबा आइना ने नयांग लिंददा लेफाउ चुमना फाउबिगे यारे चलो नंग यानो फेदाय चलो येंगो चलो बा येंगोगे तौरुसी येंगोसी मसगसिगा ओ नंग चलो को नंग मंग समसे कातीजिर कक्तन मसी कमाई तो नुपीनु खंगदेने मसी आइगे नुपीसी मसी आइंगोंदा करक याम येंखिरक्तोरी थाबांग आपदा तौबो ngमोइदोरी नत्ति मी ख्वाइदौना आइसि नुपी मरी मंगा लोनबसु नत्ते अमा खक्तंग मीदुगी अवाबदु नुंगाइतदना आइनु कोइबिरुबदुबु माना करक गाते येंछलेबा फै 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 मांग असिदि हलकिसनु इदौ नसुगिसे खरा सेंगना फाउबियुको फरेबेम इदौदि असेंग मनत्रदि फाउदेनि हे मुन्ना ताजा हौरोको इसा मुक्तंग हक्चांग सिंतोकेको इदौ करमनो निशिबो आइबो इबेमगी मिंगदुबो इदौ लेरांग हाइजाबने फंगे बेमा यारनी इपा फावरागे मुन्ना तारो को इमाइ पेमा न पुरोइबनेन तौरिदुदि जवार खरसाना मठिबोंग यु खरठक सुनिंद्रिबा अदुदसु नटेने है नुपी अतोंबिगासु लोन जे खालेने अदुनदी कुआकारा मयेक्सिसु सनैनरेने ओइगे लमदांग ओइरि बेबेमा आयुमबुरी भक्ति युमगी मखादा लेनिंग्रे दोइ बेमा सुख फंगोंग मरी याइना फान याइना फागरे पुन याइना पुनग्रे दोइ बेमा आई बेमा हैना सिन सत्रवदी अराइ बोइरै दौरी फत्तबगी फत्तबा ngakतगी मखुन गाइ दौरी को बेमा इबेमा नंग येना खादा तौरगा तारे एत फुमजलमेने बेमा मदुला कोक्रिबा खैदे अवा अना तादौरी तको बेमा ऐना ए इदि ए इनी हा हो इदौना हाइबिखिबा पोतो लौथोबदी आइगी पुरोइबदो सोइदना फरनिको बेमा इदौनुबो हाइगिब्रना हाइखिए इदौ पोतुबु लौथोअदी फनी हाइखिए बेमा इपादि कसु खमरते इदौना हाइयो हाइबिगे हाइबनी पोतो लौथोअदी मराइना फजनिदा इदौ थैंक यू ओके ए बेमा माइखोन हे नंग इदौगी अवामन कटखिद्रि मानेने हाइमा इदौ
ꯑꯩꯗꯤ ꯀꯥꯎꯔꯨꯔꯦꯗꯅ ꯏꯙꯧ ꯀꯌꯥꯅꯣ ꯀꯠꯇꯣꯏꯁꯦ ꯕꯦꯝꯃ ꯏꯙꯧꯗꯤ ꯌꯥꯝꯗꯤ ꯃꯟꯇꯤꯛꯅꯗꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯏꯙꯧꯁꯦ ꯌꯥꯝꯅꯤꯉꯩꯗꯤ ꯍꯔꯥꯎꯕꯅꯤ ꯏꯄꯥꯒꯤ ꯅꯠꯇꯦꯀꯣ ꯏꯙꯧꯒꯤ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯃꯁꯤ ꯅꯨꯄꯤꯁꯤ ꯍꯜꯂꯛꯇꯦꯗ ꯅꯠꯇꯦ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤ ꯇꯥꯗꯣꯔꯦ ꯑꯁꯣꯝꯗꯅ ꯃꯔꯣꯜ ꯑꯃ ꯀ꯭ꯋꯥ ꯃꯅꯥ ꯂꯧꯔꯨꯅꯤ ꯁꯦꯟ ꯈꯤꯇ ꯄꯤꯌꯣ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯁꯤ ꯀꯌꯥ ꯐꯔꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯕ ꯌꯦꯡꯉꯣ ꯁꯤ ꯑꯁꯥꯝ ꯊꯦꯡꯉꯁꯤꯐꯥꯎꯗ ꯍꯜꯂꯛꯇꯦꯕꯁꯦ ꯃꯁꯤ ꯍꯜꯂꯛꯈꯤꯁꯤꯅꯣ ꯃꯁꯤ ꯃꯌꯥꯝ ꯀꯣꯏꯕꯁꯨ ꯅꯠꯇꯕ ꯑꯃꯈꯛ ꯀꯣꯏꯕꯁꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯀꯣꯛ ꯁꯥꯜꯂꯤꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣꯕ ꯃꯥꯅ ꯃꯁꯤ ꯍꯜꯂꯛꯈꯤꯁꯤꯅꯣ ꯃꯥ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩ ꯅꯪ ꯏꯃꯨꯡ ꯆꯪꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯂꯩꯐꯥꯎ ꯇꯝꯃꯨ ꯂꯩꯐꯥꯎ ꯇꯝꯕꯒ ꯂꯥꯏꯔꯤ ꯌꯣꯄꯥꯛ ꯑꯝꯇ ꯂꯧꯊꯣꯛꯈꯤꯒꯦ ꯀꯩꯅꯣ ꯃꯥꯅ ꯇꯧꯔꯤꯁꯤ ꯍꯣꯏ ꯑꯝꯇ ꯉꯥꯏꯈꯣ ꯍꯥꯏꯕꯅꯤꯅꯦ ꯃꯁꯤꯕꯨ ꯉꯥꯎꯔꯖꯥꯠꯂ ꯃꯗꯨꯒꯤ ꯏꯙꯧꯗꯨꯅ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯨ ꯌꯣꯄꯥꯛꯅ ꯌꯥꯜꯂꯒ ꯋꯥꯔꯧꯒꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯕ ꯖꯥꯠꯂꯅꯦ ꯑꯁ ꯁꯤꯗꯤ ꯀꯔꯥꯏꯗ ꯌꯥꯅꯤ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯅꯨ ꯀꯩꯅꯣ ꯅꯪ ꯇꯧꯔꯤꯗꯣ ꯂꯩꯔꯥ ꯍꯣꯏ ꯑꯝꯇ ꯉꯥꯏꯈꯣ ꯕꯤ ꯅꯪꯕꯣ ꯍꯣꯏ ꯁ꯭ꯋꯥꯏꯁꯤꯗ ꯑꯣꯏꯅꯤꯗ ꯍꯣꯏ ꯂꯩꯔꯥ ꯅꯪ ꯇꯧꯔꯤꯁꯤ ꯀꯩꯅꯣ ꯃꯥꯅ ꯇꯧꯔꯤꯁꯤ ꯍꯣꯏ ꯀꯩꯅꯣ ꯅꯪꯕꯨ ꯉꯥꯎꯔꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯅꯦ ꯀꯩꯅꯣ ꯃꯥ ꯇꯧꯔꯤ ꯍꯥꯏꯃ ꯍꯣ ꯅꯪꯒꯤ ꯇꯧꯉꯝꯕꯤꯗꯣ ꯑꯗꯨꯗꯨꯅ ꯌꯨꯝꯁꯤꯗ ꯂꯥꯛꯑꯒꯅꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯕ ꯀꯩꯅꯣ ꯐꯨꯝꯖꯜꯂꯝꯃꯦꯌꯦ ꯑꯗꯨꯒꯤ ꯂꯧꯊꯣꯛꯀꯦ ꯇꯧꯔꯤꯕ ꯑꯣ ꯐꯩ ꯅꯪꯒꯤ ꯏꯙꯧꯗꯨꯅ ꯁꯤꯗꯩꯁꯤꯗ ꯄꯣꯠꯇꯨ ꯐꯨꯝꯃꯦ ꯁꯤꯅꯤꯅ ꯍꯥꯏꯁꯦ ꯐꯩ ꯀꯔꯦ ꯑꯩ ꯇꯧꯒꯦ ꯄ꯭ꯔꯣ ꯅꯪ ꯁꯤꯗ ꯄꯣꯠ ꯂꯩꯌꯦꯅ ꯍꯥꯏꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯂꯩ ꯍꯥꯏꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯣ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯇꯧꯒꯦꯀꯣ ꯅꯪ ꯂꯩꯔꯝꯗ꯭ꯔꯕ ꯅꯪ ꯑꯣꯏꯅ ꯐꯨꯝꯗꯣꯔꯃꯤ ꯅꯪ ꯇꯧꯒꯦ ꯀꯗꯥꯏ ꯃꯆꯤꯟ ꯊꯤꯕ ꯃꯥꯏꯕ ꯒꯥꯏ ꯂꯩꯔꯥꯡ ꯂꯥꯎꯅꯦ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯗ꯭ꯔꯥ ꯁꯤ ꯏꯙꯧꯗꯨꯅ ꯐꯖꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯕꯅꯦꯕ ꯏꯃꯥ ꯀꯌꯥꯗ ꯇꯧꯉꯝꯃꯤꯅꯦ ꯌꯦꯡꯉꯣꯕ ꯅꯨꯄꯥ ꯀꯩ ꯌꯥꯎꯒꯦ ꯑꯝꯇ ꯌꯦꯡꯉꯣꯕ ꯅꯪ ꯑꯝꯇ ꯌꯦꯡꯉꯣꯕ ꯑꯝꯇ ꯌꯦꯡꯉꯣꯕ ꯑꯩꯕꯨ ꯄꯥꯏꯔꯗ꯭ꯔꯥꯅ ꯇꯧꯔꯤꯁꯤꯕꯨ ꯄꯥꯏꯔꯒꯦꯀꯣ ꯂꯩꯔꯥꯡ ꯍꯣꯏ ꯃꯗꯨꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯣ ꯑꯩꯅ ꯈꯔ ꯂꯥꯏꯔꯦꯗꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯗꯅ ꯑꯩꯅ ꯂꯨꯅ ꯇꯧꯕꯤꯕꯁꯤꯗ ꯐꯩ ꯃꯥꯅ ꯁꯤ ꯈꯣꯡꯐꯝꯁꯤꯐꯥꯎ ꯌꯧꯁꯤꯜꯂꯕꯅꯤꯅꯦ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯃꯥꯅ ꯑꯩ ꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇꯅꯦ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯆꯠꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯁꯤꯅꯤ